ही आय कोटड़े गाम जो प्राचीन रामदेव पीर जो मंदिर। गामे गाम जा भक्त पेंजी मानता पूरी करेला हन भव्य मंदिर जे दर्शनार्थे अचेता। रामदेव पीर जे एन नूतन मंदिर जो जीर्णोद्धार 2004 में मातुश्री सुंदरबेन मणसी विकमाणी परिवार तरफथी एनी जा सुपुत्र मोहनभाई अने लक्ष्मीचंदभाई कराया आया। ही जीर्णोद्धार करे पठिया जो हकड़ो कारण ई वो कि 26वीं जान्युआरी में जैर पांजे कच्छ में धरतीकंप थयो वो, तेर ई मंदिर संपूर्णपणे ध्वस्त થઈ ગયો હો। अने मुंजो रेग्युलर कच्छ में वनेजो ने थी आप्यो तो इतर कोम जा अने पांजा जैन माड़ू ही मंदिर बने एनला करीने सतत प्रयत्नशील वा। उन वखते गामजा माड़ू चाहते क ही इच्छा पूर्ति मंदिर है, जो कोई मन में मनी ने वेंदा ई रामदेव पीर पूरो करिए था। अने गच पांजा जैन भी एड़ा दाखला आई कि जेंजे ओते छोकरा न थींदा वे, ओते छोकरा मंग्या वे, अने अज पण ऊ व्यक्तियों हाजरा हजूर रही। अने 604 जणा कोटड़ा गाम में जाती 11 लग्जरी बस अने 9 कॉलिस गाड़ी खणी अने भव्याति भव्य अजनी सुधी कोटड़े जे इतिहास में नाय थयो एड़ो संघ कोटड़ा थी रणुजा पगो। आखो समुदाय 700-800 जणे जो जैर वनी रह्यो हो, ते रस्ते में एतरो जोरदार वरसाद पियो, असांखे असांजो सामयो बंद करी ॾियणो खपियो। अने सांझी जो उते 8-10 गामे में जाती आजूबाजू जा माड़ू आव्या अने चया कि ही संघ केॾां जो आयो है, हेनी ॾींहुं हेतरो जोरदार वरसाद पियो। ऐं असांजे गाम में हलो ने ओॾा पगला ॾियो। उन्हीं लोगों के अहिड़ी अड़ग श्रद्धा थी वई कि कोई ही संघ गिनी ने सच्चे मन से आया है तो ओॾा भी अची ने वरसाद पे। टूंक में ही जेको मिड़े परचा हुआ, ई रणुजा राम मंदिर जा परचा, भगवान जा जी परचा। धनजी सामत विच्छीवोरा। धनजी बापा चौथे धोरण सुधी ज अभ्यास क्यावा। कोटड़े गाम जे इतिहास जो एनी के बहु सारो नॉलेज वो। कच्छी वार्ताओं, कच्छी गीत धनजी बापा के मोढे वा। कच्छी पाड़ा एटले के आंक, केटला गुणिया केटला थिए वगर कैलकुलेटरे ही चपटी वजाईंदे चोंदा वा। एड़े धनजी बापा जो 5 जान्युआरी 2006 जो स्वर्गवास थियो। ऐं मुंबई कॾहिं आया? मुंबई आऊं आयो 87 साल में। 87 में। अच्छा, जैर ऐं नंढा हुआ, तेर गाम में मेड़े कोर चवंदा, मुंबई बाजू न अचींदा हुआ? ना, मुंबई जो वञो, जल्दी कम करण न मोकिलियो, मुंबई थो वञे। कोर चवंदा हुआ? कम करण थो मोकिलियो, मुंबई वञे थो। अच्छा, उनखे कोर चवंदा हुआ? अकरमी। अकरमी चवंदा हुआ। हाँ। धनजी वेलजी गाला। धनजी बापा साहसी वा अने अनी जी खुमारी पण तेड़ी ज वी। धनजी बापा जी वग पण गच ज वी। गमे एड़ी विकट परिस्थिति में सहजता थी रस्तो कढी ने गमे एड़ो पेचीदो प्रश्न पण धनजी बापा गणतरी जी मिनिटे में सोल्व कईंदा वा। धनजी बापा के गामाई भांडरू ए प्रत्ये वात्सल्य अने सहानुभूति वी। अने साथे साथे धनजी बापा शिस्तबद्ध वर्तन जा पण सखत आग्रही वा। कच्छ महाजन जा प्रमुख, ट्रस्टी, सरपंच तरीके पण पद सोभाया। कोटड़े गाम जो जण बच्चो एनी के धनजी सेठ तरीके मान ॾींदो वो। मई 1970 में धनजी बापा जो स्वर्गवास थियो। એટલે એની માટે જનરલ એકરો ડેરિંગ પાવર, એટલે પણ જે કે છો ને will power એટલો જબરજસ્ત હોય. અહીં તો સિંગલ બોડી હોય, પણ ભલ ભલો કોઈ भी मारती है तो वो भी इनी बरा द्रजदो हो कि भाई सेठ है, सेठ के सामने तो हिकिड़ो शब्द बोली न सकदो हो, हिकिड़ो शब्द बोली न सकदो हो। अने सजो गाम इन्हीं के अज ॾींहुं सुधी कोई धनजी भाई न, कोई धनजी सेठ करी सिवाय नंढो के वॾो, पोइ लखपति हुए के करोड़पति हुए, पोइ उनजे मुंहुं में जाती धनजी सेठ ई चाहे, धनजी सेठ ई चाहे। ગરીબે જા નેતા થઈને રહી કરી અને ગરીબે જા આછું લોસી લાગે ને એની કો મોસ્ટ ઇમ્પોર્ટન્ટ ખાસ એની જો ખમીર વંતુ। ٻيو مهاجن جا جيڪي پڻ ڀاءُ ڀانڊرو هئا، انهي کي ڀاءُ اني ڀانڊرو جو شبد واپري ڪري اني غلامڻي نالي ٿي انهي کي ٻولائيندا هئا۔ انهي جو پريم اني ملنسار سڀاءُ سمست گرام جني کي پنهنجا جين وي ڪه جينيتر ۾ پڻ اهڙو ڀائيچاري جو ناتو رکي ڪري اني هڪڙو اهڙو سنگٺن اڀو ڪيو آ ڪه هي پرجا اڄ پڻ منهنجي وڏيل مائتري کي ڌنجي ڀائي کي ياد ڪرين ٿا۔ खंत खमीर ने खुमारी वाळा, दीन दुखियारे जा देव, एड़ा देवजी बापा रोहा जागीर जे राज सामे पण लड़्या वा। आम जनता के अमलदारशाही जे जुल्म में थी मुक्त कराया, अने अमलदारशाही जो बुलंद अवाजे विरोध किया। पण ते कष्ट वेठी ने देवजी बापा बे के मदद किया। देवजी बापा जे एन साहस के खेंगारजी बापा मुंबई जी ताज होटल में वधाई ने एनी जो बहुमान किया। देवजी बापा जा सुपुत्र हेमराज देवजी पटेल, हेवर 71 वर्ष जी एनी जी उम्र है, ई पण देवजी बापा जी साहसी वृत्ति उदाहरण सहित पाके माहिती तरीके समझाइए ता ने जागीर के लखेला कागळ पत्र एंजी प्रत पाके डेना, जोको पत्र सत्यप्रकाश मासिक में प्रसिद्ध थ्या वा। हेमराज भाई जी नादुरुस्त तबियत जे कारणे हेवर एनी के डायलिसिस कराणू खपे तो। ही ऐं देवजी भाई जा धर्मपत्नी नाथीबाई देवजी धारसी पटेल। देवजी भाई जा चार छोकरा, सौथी वडा मोहनभाई पटेल, टोकरसीभाई पटेल, पोय खीमजीभाई पटेल अने हेमराजभाई पटेल। राजकारण में न बजो, ते मुंहिंजे बापूजी पंहिंजो जोड़ो उतारी वेंदा। ते आऊं तव्हांखे सेखारींदो की राजकारण थोरो आहे, तेरे आऊं जोड़ो पहिरींदो। 7 वर मुंहिंजा बापूजी जोड़ो न पहिरिया हुआ। अच्छा। आख़िर राजा पंहिंजी हार मञे, पोइ जोड़ो विधां पग में। मुंहिंजे ॾाॾे बापा जो असीं नंढपण थी सुणंदा आया आहियूं, ते प्रमाणे गच सारा सारा मड़े कमु कया आहे। हकड़ेदम पांचू ना गर्व थियो खपे असां छोकिरे खे उन्ही मथे, क भई अहिड़ा असांजा ॾाॾो बापा हुआ, बरोबर? क अॼु केतिरी छोकिरीअ खे नी कन्यादान ॾिना, हुन कई छोकिरीअ खे नी अपनाए ने पंहिंजे घर में वहू वारी तरीक़े कोठी आया आहिनि। मणिया वॾी ॻाल्हि इहा आहे की अॼु छोकिरीअ खे अपनाइणो अथवा छोकिरीअ खे कन्यादान ॾियणु ई वॾो पुण्य ॻाल्हि आहे। अॼु जे ज़माने में अहिड़ा माण्हू बहु ओछा मिले। ही आहे खीमजी नागसी कोठारी जो मकान। ईस्वी सन 1924 में ही मकान बंधाणु। बाहोश उद्योगपति, धर्मप्रेमी अने राष्ट्रप्रेमी कोटड़े गाम जा सेठ श्री खीमजी नागसी जो जन्म कोटड़े गाम जे लोहाणा ज्ञाति में थियो। मुंबई में पुरुषोत्तम मथुरादास एंड कंपनी शुरू कया ने हरडे जे वेपार में जोपी विया। वेपार में पण सारो कमाणा, पण साथे साथे वापरिया पण सारो। एनी जी सेवा प्रवृत्ति अज ॾींहुं ताईं एनी जा सुपुत्र सेठ जमनादास कोठारी चालू रखिया आया। जीवते जी पखिए के चण, कुत्ते के रोटला, एड़ा जीवदया जा अनेक सारा कम कया। कच्छ जा गांधी जीवराम भाई जा काका थिए। राष्ट्रपिता गांधी जी जेर कोटड़े आव्या वा, तेर एनी जे ज बंगले में उतारो डेना वा। एनी जे बंगले जे अकड़े ओरडे में 1936 पोय शाळा पण चालू कया वा। एड़ा खीमजी भाई अकड़ा आदरणीय व्यक्ति तरीके प्रख्यात वा। आर्थिक रीते अशक्त गाम जी भेणे ला खीमजी भाई वर्षासन पण बंधी डना वा। एनी जो स्वर्गवास 17 नवेम्बर 1947 जो थियो।